बिहार के एगो लइका जौन की मात्र 20 साल के होले उ 2 लाख रुपया देके आईपीएस ऑफिसर बन गए रहेला। इ बात इतना ज्यादा वायरल हो जाला कि पुलिस के उ लइका के थाना पर बुलावे के पड़ जाला। थाना पहुंचला के बाद लइका पुलिस के एगो कहानी सुनावेला। कहानी सुन के पुलिस उ लइका पे मुहा जाले और लइका के जमानत दे देले। लेकिन जब पुलिस के जांच होला तो दूसरे बात निकलेला। आदाब नमस्कार, हम अशरफ सोनू खान। आज की जो सच्चा कहानी बा कि बिहार राज्य के जमुई जिला में पड़े वाला एगो थाना सिकंदर के कहानी है। सिकंदर थाना से 5 मिनट के दूरी पर एगो चौराहा होला। चौराहा पर एगो 20 साल के लड़का आईपीएस के ड्रेस पहन के एगो मिठाई के दुकान पर कुछ खात रहेला। लड़का काफी देर तक वहां बैठा रहेला तो लोग भी देख के ओकरा से बातचीत कर शुरू कर देला। लोग जान के हैरान हो जाला कि 20 साल के वो लड़का आईपीएस ऑफिसर बन गई। वही में से एगो आदमी पुलिस थाना में फोन करेला। पुलिस थोड़ा ही देर में वहां पहुंच जाले। पुलिस जब लड़का के देखेले तो पुलिस भी बिल्कुल हैरान हो जाले, काहे कि लड़का बिल्कुल आईपीएस के ही ड्रेस पहनले रहेला। बैच रहेला जे पर मिथिलेश माझी लिखल रहेला। 3 गो स्टार लागल दोनों तरफ एगो बैच रहेला। टोपी रहेला, टोपी पर आईपीएस के एगो बैच रहेला। ऊपर से नीचे तक काफी अच्छा तरीका से वो ड्रेस आईपीएस के ही ड्रेस लागेला। पुलिस मिथिलेश के थाना लेके आ जाए। थाना पहुंचले के बाद एगो अधिकारी मिथिलेश से पूछेला कि तारा ये ड्रेस किंग मिलल, तू किंग आईपीएस बन गइल। तो मिथिलेश अधिकारी के एगो कहानी सुनावेला। मिथिलेश अधिकारी के बतावेला कि जमुई जिला के ही खेरा थाना के विजय सिंह उनकरा के 2 लाख रुपया देके आईपीएस बने के ऑफर देलन। जब वो एगो तालाब के पास बैठा रहलन तो विजय उनकरा लगे अलन आ उनकरा से कहलन कि एगो अधिकारी के अकस्मात मृत्यु हो गई बा, तो तू उनकरा जगह का ऑफिसर बने चाहत रह? अगर हाँ तो तारा 2 लाख रुपया के इंतजाम करे के पड़ी। मिथिलेश से सुन के बहुत खुश हो गइलन, काहे कि केहू भी एक घड़ी के टाइम में 2 लाख रुपया में सरकारी नौकरी लेवे के ख्वाहिश रखेला। तो केहू का मिथिलेश पैसा के इंतजाम कैलन और आईपीएस अधिकारी बन गई। अगला दिन उनका ड्रेस, टोपी और बंदूक भी मिलल। हालांकि बंदूक बतैलन कि नकली रहे, लाइटर जैसा होला वो टाइप के बंदूक रहे। बतावल गई उनका कि बाद में तारा ओरिजिनल भी मिली। हालांकि बातचीत के दौरान पुलिस मिथिलेश से काफी अच्छा से व्यवहार करेले और सारा बात सुनला के बाद मिथिलेश के ऊपर मुहा के उनकरा के छोड़ देले। अधिकारी मिथिलेश से पूछेलन कि तू के हुआ, तार घर कहाँ? मिथिलेश बतावेलन कि हम लखीसराय जिला के हलसी थाना के गोवर्धन गांव से ताल्लुक रखेनी। हमारे बाप एगो भट्ठा मजदूर हैं और हमनी के एगो गरीब परिवार से ताल्लुक रखेनी सब। यही वजह से जब हमरा कोई लालच देलन नौकरी के तो हम खुशी खुशी मान गए। हालांकि जैसी बात इंटरनेट पर वायरल होला तो मीडिया के भी रुझान में काफी बढ़ जाला। मीडिया जाने चाहेला कि आखिर ये मिथिलेश के होवन और कैसे कैसे इनकरा साथे इतना बड़ फ्रॉड हो गई। मीडिया आखिरकार मिथिलेश के गांव पहुंच जाले उनकर इंटरव्यू खातिर। इंटरव्यू में मिथिलेश एक बार फिर से ये कहानी दोहरावेला कि केंगा 2 लाख रुपया एगो विजय कुमार के देलन और उनकरा के आईपीएस बना देलन, मतलब ड्रेस दे देलन आईपीएस के। हालांकि जब मिथिलेश के थाना में बुलावल गए रहे तो अधिकारी उनकरा से विजय कुमार के नंबर भी मांगला कि तारा लगे कोनो विजय कुमार के नंबर बा तो द। तो मिथिलेश अधिकारी के 2 गो विजय कुमार के नंबर दे। उ नंबर के आधार पर पुलिस जांच पड़ताल के आगे बढ़ावेले और खेरा थाना के 4 गो विजय कुमार के थाना में बुलावेले। मिथिलेश कुमार के दिखावल जाला कि तू पहचाना एमे से के विजय कुमार ह जे तारा से 2 लाख रुपया ले रहे। मिथिलेश कहलन कि सर एमे से वो विजय कुमार केहू ना ह जे हमरा से पैसा ले बा। पुलिस कुछ सोचेले और ओकरा बाद वो 4 विजय कुमार के वापस भेज देले, साथ ही में मिथिलेश के भी। हालांकि अधिकारी मिथिलेश से ये भी जाने चाहेलन कि वो जो 2 लाख रुपया देले बन विजय कुमार के, वो 2 लाख रुपया उनका लगे कहाँ से आए। तो मिथिलेश बतावेलन कि ई उनकर मामा से वो मांग के देले रहलन। पुलिस जब मामा से पूछेले कि का मिथिलेश के तू 2 लाख रुपया दे रहला, तो मामा साफ इनकार कर रही कि ना हम ऐसा कोनो पैसा मिथिलेश के नहीं देले। हालांकि दोबारा पूछला पर मामा ई जरूर कहलन कि हम एक बार 60,000 रुपया उनकर माँ के इलाज खातिर दे रहे, एक बार 45,000 रुपया
उनका घर बने में देले रहनी और एक बार 50,000 रुपया उनका शादी के टाइम पे दे रहनी, लेकिन एक साथ 2 लाख रुपया हम कबो नहीं दिले। अब पुलिस के माथा ठनके के 4 गो विजय कुमार आइलो, चारों में केहू ना रहे और मामा भी कहत रहन कि हम कबो 2 लाख रुपया नहीं दे मिथिलेश के। पुलिस के शक वापस मिथिलेश के तरफ जाला कि शायद ये बच्चा कहीं झूठ तो नहीं के बोलत। शक बढ़ला पर पुलिस 20 सितंबर 2024 के मिथिलेश के लोकेशन और ओकर मोबाइल के CDR निकलवावेले। उसे ये पता चलेला कि मिथिलेश 20 सितंबर के अपना जिला लखीसराय में ही रहला, उ लखीसराय से बाहर ना गए रहला। हालांकि बार बार ये कहत रहलन कि अपना मामा के यहाँ गए रहलन। ये बात CDR लोकेशन से बिल्कुल साफ हो गई कि मिथिलेश झूठ बोलता है। उसके लागेला कि वो 20 साल के लड़का कैसे पूरा पुलिस महकमा के धोखा देके थाना में से चल गई। एक बात के नाराजगी में पुलिस दोबारा एक बार मिथिलेश के ढूंढे लगेले। जब दोबारा मिथिलेश के ढूंढल जाला तब ये पता चलेला कि मिथिलेश तो अपन गाना के शूटिंग करता था। गाना के बोल फर्जी IPS और ये गाना पर अभी के टाइम में 1 मिलियन से ज्यादा व्यूज भी बा। साथ ही मिथिलेश YouTube और Facebook पर लोगों से आग्रह करते रहन कि उनका चैनल के सब्सक्राइब कर लो और शेयर कर लो। वो एगो सेलिब्रिटी के तरह अपना के दिखावत फिरता। पुलिस जब आगे जांच करेले तब ये बात सामने आवेला कि मिथिलेश के कबो केहू ड्रेस देला ही नहीं के। वो ड्रेस मिथिलेश खुद से सिवैले रहला। वो पढ़े में भी 10वीं कक्षा तक ही पढ़ाई कैले बान। पूरा जांच के बाद ये बिल्कुल क्लियर हो जाला कि जौन कहानी मिथिलेश अधिकारी के सुनैले रहलन पूरा तरीका से फर्जी रहेला। जैसे ही बात वायरल होला तो मीडिया अधिकारी लगे जाकर पूछेला कि आगे का कार्यवाही होके आला बा। अधिकारी मीडिया से बतावेला कि जांच चल रहा बा और जोन भी जरूरी कार्यवाही हमनी के करे के होई हमनी के बिल्कुल करम सा और जरूरत पड़ल तो मिथिलेश के जेल भी जाए के पड़ी। तो देखे वाला बात ई बा कि मिथिलेश जेल जात रहन कि नहीं खन जाए। अगर मिथिलेश पहले दिन ही ई बता देतन कि वो बस एगो वीडियो खातिर वो ड्रेस बनैले बनन या फिर बस वो पहने खातिर एगो ड्रेस बनैले बनन तो बात यहाँ तक ना पहुंची, उनका इतना झूठ बोले के ना पड़े, पुलिस के इतना परेशान होके के ना पड़े। लेकिन अगर वो झूठ ना बोलतन तो शायद वो आज वायरल भी ना होता। इतना लोग उनका के जो जाना था वो भी ना जान पाए। वायरल होके खातिर लोग आजकल कुछ भी करे खातिर तैयार है। तो दोस्त लोग ये कहानी सुनावला के हमारा मकसद केहू के परेशान करना हो, ना ही केहू के दिल दुखावला, बल्कि हम ये कहानी ऐसे सुनातनी कि लोग सतर्क रहो, जागरूक रहो, ताकि उनका लोग के साथे ऐसा कोनो घटना ना हो। काहे कि दोस्त लोग अगर सही रास्ता पर चलल जाओ तो जिंदगी के रफ्तार भले ही धीमा होला लेकिन बहुत दूर तक जाला। उन्हें अगर हमनी के कोनो फ्रॉड गिरी करते निशान तो भले तेजी से हो सकता जगह मिथिलेश के नाम वायरल भइल, लेकिन अंत ओकर तुरंत हो जाए। साथ ही में हमनी के कई बार जेल भी जाए पड़ सकता। तो मिलनी तालो से को नया वीडियो के साथ काल, तब तक खातिर शुक्रिया।